अरे क्रोधित प्रचंडी कहाँ, अरे वो क्रोधित प्रचंडी कहाँ, मैं तोर पति ल पूछत हूँ, मोर पति डहर इशारा मत करबे। लक्ष्मी बोलत हे पार्वती ला, तोर पति ल बता, वो क्रोधित प्रचंडी कहाँ? तीन नेत्र खुलते तहाँ जल के भस्म, वो तोर पति कहाँ है? तो माता पार्वती कहती है, कोन ल पूछथस, मोर पति ना? हाँ, क्रोधित प्रचंडी कहाँ? तो माता कहती, शिव धनु तोड़े जहाँ। देश देश के राजा रिहिसे, कोनो धनुष ल नहीं तोड़िस। और पति उठिस, प्रत्यंचा खींचिस और धनु टूट गया। लक्ष्मी कथे, "अई, वो तो मोर पति हे वो।" तब पार्वती कथे, "मैं अपने पति ल बतात हूँ।" लक्ष्मी कहती है, "पार्वती, मैं तोर पति ल पूछथंव, ते मोर पति डहर इशारा करथस।" अरे ओला बता, तेरे सरपन के संगी कहाँ? सरपन के संगी, तेरे सरपन के संगी कहाँ? तो माता कहती है पार्वती, "ओहो, मोर पति ल पूछथस?" हाँ, गला में सांप, कमर में सांप लपेटे रहिथे, तो सरपन के संगी कहाँ? तो कहे, "क्षीर सागर है जहाँ।" ते छोड़ के आवत हे, वो तो सांपे में हे, सोए हे। लक्ष्मी के वाणी अब ठंडा होवत हे। बहिनी, मैं तोर पति ल पूछथंव, ते मोरे पति ल बताथस। तो पार्वती कथे, "ते बइठ तो पहिली, आते साथ भिखमंगा कहाँ के कहि दे, बइठ।" ते देमा फंसबे पार्वती, कामा? तेरो जटाधारी कहाँ? सब कोई मटुक पहिनथे, तोर पति ह जटा बांधे हे, गंगा निकल। लक्ष्मी बोले, तेरो जटाधारी कहाँ? तब पार्वती माता कहती है, फिरत आरण्य बीच में। 14 वर्ष के बनवास हे अउ जटा बढ़े हे ओखर मन के। तो जटा बांध के ही तो भगवान राम चले हैं। बोलो भक्त और भगवान की जय हो। तेरो जटाधारी कहाँ? तो फिरत आरण्य बीच में। लक्ष्मी कहे, पार्वती, अरे तेरे विकराल कहाँ? देखे म डर लागथे वो। तोर विकराल कहाँ हे, ओला बता। तो माता पार्वती कथे, मोर पति ल पूछथस ना? हाँ, तेरो विकराल कहाँ? तो कहे, प्रहलाद के शहर में। गड़गड़ानो, खंभ फाटियो, चर्र, जरा से निकले हैं। खंभा फट गया। बोलो नरसिंह भगवान की जय हो। लक्ष्मी पूछिस, तोर विकराल कहाँ हे, देखे म डर लागथे। त पार्वती किथे, ते मोर पति ल पूछथस, त प्रहलाद के शहर में जा, खंभ टूटा है और वहां से नरसिंह। भक्तगण, मैं तोर पति ल पूछथंव पार्वती, ते मोर पति ल। आई त मोला दूसर के पति ल बताय का जरूरत हो, मैं अपने पति ल बतावत। अरे तेरे वो विषधर कहाँ? समुद्र मंथन होइस तो विष निकलिस हलाहल। उस हलाहल को पीने वाला कौन? लक्ष्मी माता पूछती है, तेरे विषधर कहाँ? वो विष के पियइया कहाँ, ओला बता। तेरे विषधर कहाँ? तो पियत पूतना छूब छिदर में। बोलो श्री कृष्ण भगवान की जय। जा ना, पूतना के स्तन में भरे हे जहर, तेला पियत। लक्ष्मी बोलथे, वो तो मोरे पति हे वो। तो पार्वती किथे, मैं अपने पति ल बतात हंव, मैं दूसर के पति ल बताय का? लक्ष्मी हड़बड़ा गे, अतेक पूछथंव, कोनो में फंसबे नहीं करत हे यार। तो छोड़ो सारी बातें मजाक वारी, भेद नहीं हमारो तुम्हारे हरि हर में। अस कहन लागी जल भर लाई, धोवन लागी चरण अपने कर में। बोलो लक्ष्मी पार्वती की जय हो। जय हो। हरि और हर में भेद नहीं है भक्तगण। कहीं है बिरंचि सृष्टि रचती अनेक भांति, कहीं है मुकुंद भेष पालती अकेला है, कहीं बने महेश भेष सृष्टि खास नाश करे। या प्रकार तीन रूप धरे तीन बेला है। भक्तगण, आनंद होकर के भजन। कुछ समय के बाद हमारे अंदर आनंद होकर के एक महापुरुष संत बालदास जी महाराज आने का है ना आज। खैर, आज आएंगे ना, तो आज आने का है, दर्शन करने का सौभाग्य प्राप्त होगा। बोल कृष्ण कन्हैया लाल की। दीवाना राधे का आनंद के साथ आप सभी को भजन में झूमना है। खड़े होना है तो खड़े भी हो सकते हो, और होना ही है। चलो, अपने अपने स्थान पर खड़े हो जाइए। मुरली वाला श्याम गुजरिया नच ले रे, गोवर्धन के धाम दीवाना राधे का, दीवाना राधे का।